खिपरो के नवाही गांव फ़कीर शेर मोहम्मद मोहर में जश्न ईद मिलाद नबी की मुनासबत से एक अजीम आलिशान महफिल मिलाद का प्रोग्राम मुनक़्क़िद किया गया। महफिल मिलाद की निगरानी महबूब अली मेहर सिकंदर ने की, जबकि प्रोग्राम की सदारत मुफ्ती अहमद अली सिकंदरी कर रहे थे। पुरनूर महफिल में नात ख्वानों ने नात के नजराने पेश किए। महफिल मिलाद से खुसूसी खिताब हज़रत अल्लामा मौलाना मुफ्ती उल हक उल नबी सिकंदरी ने किया और हजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सीरत पर रोशनी डाली। पुरनूर महफिल में अहले इलाके के लोगों समेत आशिकान रसूल ने कसी तादाद में शिरकत की। मजीद देखते हैं अब्दुल रज़ाक राजपूत की ये रिपोर्ट। खिपरो के नवाई गांव फ़कीर शेर मेहर में जश्न ईद मिलाद नबी की मुनासबत से एक अजीम महफिल मिलाद का प्रोग्राम मुनक़्क़िद किया गया। महफिल मिलाद की निगरानी हाफिज महबूब अली मेहर सिकंदरी ने की, जबकि प्रोग्राम की सदारत अहले सुन्नत वल जमायत के सदर मुफ्ती अहमद अली सिकंदरी कर रहे थे। पुरनूर महफिल मिलाद से नात ख्वानों, जिनमें सांगड़ के फ़कीर काजिम रजा मरी, हमजा अली सिकंदरी, नबी बख्श दर्स, अमीर बख्श सिकंदरी, अब्दुल गफ्फार राजड़, हाफिज मोहम्मद असलम सिकंदरी समेत दीगर नात ख्वानों ने हजरत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में नात के नजराने पेश किए। लॻल हौज सारे चओ सभुर हुन वगारे सही सुन सही सुन सही सुन हौज सारे चओ सभुर हुन वगारे। शुक्र जो सरदार खे परवर ॾिनसि पैगंबर, कौनैन जे क़ादिर ॾिनसि सालार खे सरवर। शुक्र जो सरदार खे, शुक्र जो सरदार खे परवर ॾिनसि पैगंबर, कौनैन जे क़ादिर ॾिनसि सालार खे सरवर। खे ॾियो आलम सॼो थियो सोझिरो, आलम सॼो थियो सोझिरो, मौला मुको तोखे ॾियो आलम सॼो थियो सोझिरो, आलम सॼो थियो सोझिरो। जंहिंजा वलई वारा वार, सुहिणा सुहिणा गुंढड़ीदार, सुबहान अल्लाह सुहिणे जी मां छा वाखाण कयां। जंहिंजा वलई वारा वार, सुहिणा सुहिणा गुंढड़ीदार, सुबहान अल्लाह सुहिणे जी मां छा वाखाण कयां। अॼु उॾरी वञ कूच मूंखे लॻी आहे मूंछ कोई मदीने जो माण्हू किथे ॾिसी त ॿुधा। सुभान अल्लाह, मज़े न हथ मथे कर, सुभान सभु आवाज़। अॼु उॾरी वञ कूच मूंखे लॻी आहे मूंछ कोई मदीने जो माण्हू किथे ॾिसी त ॿुधाए, कोई मदीने जो माण्हू किथे ॾिसी त ॿुधाए। वठी अङण ते अचांसि वेही पीरीअ जो पुछांसि, कोई मदीने जो माण्हू किथे ॾिसी त ॿुधाए, कोई मदीने जो माण्हू किथे ॾिसी त ॿुधाए। हलीमा अमां तुंहिंजे भाॻनि तां सदके, तो मदनीअ जो पींघो लॾायो त हूंदो। हलीमा अमां तुंहिंजे भाॻनि तां सदके, तो मदनीअ जो पींघो लॾायो त हूंदो। तो लालण खे लोरियूं ॿुधायूं त हूंदियूं, को तारीफ़ में गीत ॻायो त हूंदो। हाजी जान मोहम्मद विछड़ण जो इहो सार सभ खां सिर न तो कुर्बान कुर्बान वारो है, जो प्यार में प्यारा प्यारो है, जो प्यार में प्यारा प्यारो है। तो कुर्बान कुर्बान वारो है। महफ़िल मिलाद से ख़ुसूसी खिताब अल्लामा मौलाना मुफ्ती हक़ुल नबी सिकंदरी ने किया और हज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सीरत पर रोशनी डाली। अल्लाह जा जेके प्यारा ॿान्हा आहिनि, अल्लाह जा जेके प्यारा ॿान्हा आहिनि, अदा मुस्तफ़ा करीम जो त शान ई निरालो आहे। जेके अल्लाह जा प्यारा ॿान्हा आहिनि, पाण त ज़िंदाबाद आहिनि, पर उन्हनि जी जेका मिटी आहे, उहा मिटी बि ज़िंदाबाद हूंदी आहे। मुंहिंजे महबूब जो नूर बि अव्वल, हबीब जो ऐलान बि अव्वल, हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो रोज़े पाक मां अचणु ॿाहिरि उहो बि अव्वल। वरी चोथीं हदीस आहे, अल्लाह जे हबीब फरमायो, आदम बि क़यामत में जन्नत जे ॿाहिरां बीही इंतज़ार कंदो, नूह नबी बि इंतज़ार कंदो, मूसा नबी बि इंतज़ार कंदो, ईसा नबी बि इंतज़ार कंदो। या रसूल अल्लाह छो? मुंहिंजे महबूब अकरम इरशाद फरमायो, अव्वल मन यक़रअ बाबल जन्नह। हबीब फरमायो, जन्नत जो दर एसी ताईं खुलंदो ई कोन जेसी ताईं मां मोहम्मद करीम न अचां। मुस्तफ़ा करीम फरमायो, अव्वल अव्वल जन्नत में दाख़िल थींदुसि त मां मोहम्मद करीम दाख़िल थींदुसि। पुन्नूर महफ़िल मिलाद में फ़कीर हाजी मोहम्मद उर्स मेहर, फ़कीर शेर मोहम्मद मेहर, फ़तेह अली मेहर और तमाम मेहर बिरादरी ने मेज़बानी का शरफ हासिल किया। महफ़िल मिलाद में अहले इलाका के लोगों समेत आजकल रसूल ने कसीर तादाद में शिरकत की। तमाम उम्मत मुस्लिमा के लिए मुफ्ती अहमद अली सिकंदरी ने खसूसी दुआ करवाई। प्रोग्राम का इख्तिताम सलात सलाम पर किया गया। कैमरामैन फजल उमरानी के साथ अब्दुल रज़ाक राजपूत, अवामी न्यूज़ किपरो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।